चौथा स्तंभ के साख मजबूत करे बिलासपुर प्रेस क्लब के पदाधिकारी निरंतर प्रतिबद्ध हे। यही कड़ी म शुक्रवार के मस्तूरी म पत्रकार मन के अहम बैठक आयोजित करे गइस, जेमा बिलासपुर प्रेस क्लब के अध्यक्ष तिलक राज सलूजा, सचिव वीरेंद्र गहवई सहित कोषाध्यक्ष रमन दुबे पहुंचिस, जेकर समक्ष मस्तूरी प्रेस क्लब के गठन करे गइस। जिहां सालों ले मस्तूरी ब्लॉक के खबर ला आम जनता के बीच प्रस्तुत करइया मीडिया कर्मी मन ला प्रेस क्लब म जोड़े गइस। अउ उंकर सफल संचालन बर बिलासपुर प्रेस क्लब के पदाधिकारी मन सबो के जिम्मेदारी सुनिश्चित करिन। मस्तूरी प्रेस क्लब कार्यालय म आयोजित ये महत्वपूर्ण बैठक म मस्तूरी के सक्रिय 23 मीडिया कर्मी मन ला प्रेस क्लब म सदस्य के रूप म शामिल करे गइस। उहें, उंखर प्रेस क्लब के छवि ला निरंतर बनाए रखे बर मस्तूरी प्रेस क्लब के अध्यक्ष के जिम्मेदारी उदय सिंह ठाकुर के मजबूत कंधा म सौंपे गइस। त उहें, सचिव के रूप म संतोष सिंह ठाकुर, कोषाध्यक्ष सुधीर सुमन ला नियुक्त करे गइस। मस्तूरी क्षेत्र के वरिष्ठ पत्रकारों की बहुत ही ये काफ़ी दिनों से एक मांग थी कि मस्तूरी प्रेस क्लब का यहाँ गठन किया जाए, जिससे यहाँ के क्षेत्रीय समस्या हो, चाहे पत्रकारों की समस्या हो, उससे सब पत्रकार साथी एक ही मंच पे आकर एकजुट होकर उस समस्या को उठाया जाए और उनका निराकरण किया जाए। इसी कार्यक्रम के तहत यहाँ मस्तूरी प्रेस क्लब, मस्तूरी क्षेत्र के वरिष्ठ सभी पत्रकार साथियों एवं सदस्यों ने एक बैठक कर उसमें आम राय निर्णय लिया एवं यहाँ मस्तूरी प्रेस क्लब के कार्यकारिणी का गठन किया गया। इस गठन होने के पश्चात आज बिलासपुर से हम लोग आके, हमारे साथ वीरेंद्र गवई जी, रमन दुबे जी आए, आके यहाँ मस्तूरी प्रेस क्लब जो कार्यकारिणी उसकी विधिवत घोषणा की गई एवं हमें उम्मीद है कि यहाँ के जो पत्रकार साथी आज जो प्रेस क्लब का गठन हुआ है, सब एकजुट होकर, एक मिलकर, एक राय से यहाँ जो भी समस्या हो, चाहे जनता हित में हो, चाहे पत्रकार साथियों के हित में, सब वो जनता के सामने लाएंगे, जिससे कि यहाँ मस्तूरी प्रेस क्लब का एक नाम हो। छोटे से ब्रेक बर इहां रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।